देना चाहत हे, बस मिटा देना चाहत हे बाबूजी। जीतूलाल, अरे का करे बर जात हस बेटा? का मोला का दिन देखाना चाहत हस जीतूलाल? जीतूलाल, अरे बाप के अर्थी ह बेटा के कंधा में शोभा देथे जीतूलाल। आज जीते जी नौजवान बेटा के अर्थी ए बूढ़ा बाप के कंधा में लादना चाहत हस बेटा। नहीं बाबूजी, अतिक बड़ बोझ मैं सहन नहीं कर सकों जीतूलाल, अतिक बड़ सजा मोला मत दे बेटा। जीतूलाल, देख मैं जानत हों बेटा, ए सारी काम तोर अनजाने में होय जीतूलाल। एक तकलीफ तो अवश्य होत हे बेटा, मगर ए समय तो तोर बड़े भाई के पास जा, ओकर चरण छू के माफी मांग ले, तोर सारी अपराध दूर हो जाही। नहीं बाबूजी, मैं बड़े भैया कर नहीं जा सकों बाबूजी। अरे मैं बड़े भैया कर अइसे कभू नहीं कहूँ बाबूजी। जेन बड़े भैया ला अपन बाप समान मानहूँ कहे रहेंव बाबूजी, आज ओ बड़े भैया ऊपर में हंटर बरसा परेंव। अरे हंटर बरसा से पहिली हाथ टूट जावत रिहिस होही। मैं बड़े भैया कर नहीं जा सकों बाबूजी। नहीं जीतूलाल, देख बेटा, तैं अपन आप में अइसन मत सोच जीतूलाल, तैं तोर बड़े भाई ला भी नहीं जानत हस बेटा। तोर बड़े भाई के जो आत्मा हे, वो गंगा जल के समान पवित्र हे जीतूलाल। लेकिन मैं गंदा पानी के कीड़ा हरों बाबूजी, जे पवित्र गंगा ला भी अपवित्र कर डरे हों। मैं बड़े भैया कर नहीं जा सकों बाबूजी। जीतूलाल, देख बेटा, अपन आप में अइसन मत सोच जीतूलाल। अभी भी तो तोर बड़े भाई ल नहीं समझे हस बेटा। तोर बड़े भाई जो हे एक साधु के समान हे जीतूलाल। ओकर हृदय झांक के नहीं देखे हस बेटा। ओकर जो हृदय हे वो एक अथाह समुद्र हे जीतूलाल। देख बेटा, बचपन में तो मोर हर कहना मानत रहे ना बाबूजी, आज एक कहना वो मान ले, तोर उद्धार हो जाही जीतूलाल। अरे एक बार जाके तो देख बेटा। ठीक है बाबूजी। जा बेटा, जा। भैया, भैया। अरे मैं तो तोर सामने खड़े होए के काबिल भी नहीं हूँ मोर भाई। लेकिन कथे भैया, तोर आत्मा गंगा जैसे पवित्र कथे मोर भाई। तोर हृदय अथाह सागर कथे भैया। भैया, जेन बचपन में मया अउ दुलार मोर देत रहे मोर भाई, आज भी मया दुलार होही भैया। ते अपन छोटे भाई ला तोर चरण में जगह दे दे भैया। ए तोर छोटे भाई ला तोर चरण में जगह दे दे भैया। सुख दुख मा परिवार मा। जीतूलाल, तोर जगह मोर पैर में नहीं हे भाई, तोर जगह तो मोर हृदय में हे। पापी अगर अपन पाप के प्रायश्चित करथे जीतूलाल, ओला पापी नहीं कहे जाए। अगर सुबह के भूला अगर शाम के घर में वापस आ जाथे मोर भाई, ओला भूले नहीं कहे जाए। तैं तो मोर हृदय में हमेशा बसे हस, अउ हमेशा बसे रबे। चल भाई, अंदर चल। हेमंत के बाबू, मोर से बहुत बड़े गलती होगे वो। आज के बाद ऐसा दूसर गलती कभू नहीं करों हेमंत के बाबू। मोर गलती ला एक बार तो माफी दे दे। बस एक बार तो माफी दे दे हेमंत के बाबू। मैं अपन चरण ला छू के माफी मांगत हूँ। जी तो चाहथे कि तोर गला दबा के मार दें, अरे दुष्टिन, मगर ऐसा काम भी तो नहीं कर सकों ना। और ऐसे भी मरे हुए दिल मार के मैं का हासिल निकालूं? मगर हाँ, आज तोर मुंह में हेमंत के बाबू, हेमंत के बाबू कहा सुनत, कतना आनंद आत। ये अंतरात्मा कतना गदगद होत हे। हमेशा तैं मोला जीतू के बाबू, जीतू के बाबू कहास। ये दिल में सदा शंका लगे रहय। अउ ये बात ल तोला बार बार अवगत भी करांव कि भाई देख, काकरो भ्रूणी माँ कइसे गलत कदम मत उठाबे ना, जेमा हमर ये स्वर्ग जइसे जो घर हे वो नरक न बन जाए। अउ आखिर तैं वही काम करे भाई। अपन सुधार संसार के सबसे बड़ी सुधार हे। जब स्वयं होके अपन आप में अपन गलती स्वीकार करत हस, तो मोर डहर ले माफी हे। चल अंदर। मैं जात हों दीदी, फागुन मान के तोला तीजा लेगे ला हों बहिनी। अउ कब तक बंदई खारे कार शाहपुर होत निपानी निकालहूं। रुक मामा। अउ काबर रोकथस भांचा? एती आ मामा। अउ कतिक दिन ले तुंहर घर रुकहूं गा? एती चल मामा। वहाँ जादा दिन रुकई काकरो घर अच्छा नोहे भांचा। एती आ मामा। अउ काबर ते मोला बोकरा हलाल करे बर लेगथस दादा? एती आ मामा। अउ काबर मोला घिल्लात कोपरात लेगथस? एती आ बोले ना। जान नहीं देते गा। अउ कतिक दिन ले रुकहूं भांचा? ए खेल में तोला बहुत मजा आइस ना मामा। ए दाई। आखिर ए खेल में तोला का मिलिस मामा? हाँ। जे भाई ला भाई से लड़वा देस, एक बाप की निगाह में एक बेटा ला नीचे दिखा देस, आखिर ए खेल में तोला का मिलिस मामा? तोर बर मैं का करेंव? अपन हाथ में घाव करेंव। गानी कस बइला पदा गेंव भांचा। चारों मुड़ा ददा गेंव दादा। चुप कर मामा। अरे मैं तो तोला सगे मामा समझत रहेंव। ए बर मैं तोर सगेच मामा हों भांचा। तोर दाई बड़े, मैं छोटे हों गा। मगर तैं, ए भाई वो। मगर तैं सकुनी निकलेस मामा। सकुनी। मैं तोर कपिला मामा हों भांचा। जेन कौरव अउ पांडव के युद्ध करा के ए दाई। कौरव के विनाश चाहे ना। हाँ। तोला तो ए खेल के अवश्य सजा मिलही मामा। ए दाई वो। तोला ए खेल के अवश्य सजा मिलही। नहीं भांचा। एती आ मामा। ए दाई, ए दाई। ए भाई मत मारा भांचा, मैं तोर पाँव परों भांचा। कूद मामा, जितना चाहे कूद। जादा कूदबे त कासी लागथे भांचा। का कहला पता चले कि एक परिवार तोड़े से का होथे तेला। ए दाई। एती आ मामा। ए दाई बा। ए दाई, मत मारना भांचा, मत मारना गा। मजा आथे मामा, मजा आथे। मजा नहीं आत भांचा, कस के अगियात हे। हाँ। अरे यार, तो तैं मोर घर ला लड़वा हस। ए दाई वो। चल, पूरा बस्ती ला लड़वाबे ना। नहीं भांचा। अउ यही सजा हे मामा। ए दाई। ये मामा। नहीं भांचा। ए दाई। अइसे अकेला नहीं मारना, तू घला पदा पद मारता टोना। लगथे हंटर तोर सजा नोहे। ए दाई। अरे तोर जइसे मामा ला तो दुनिया में जिए के कोनो अधिकार नहीं हे। ये बात नहीं बात हे। तोर जइसे मामा ला ये दुनिया से मिटा देना ही अच्छा हे। बरत राखों गिरधारी। अरे तोर भगवान हे। ए दाई। बचा सकथस त अपन आप ला बचा ले मामा। बचा सकथस त अपन आप ला बचा ले मामा। सब कोई मिल के मोला बचाव मोर दाई हो। बचाव दाई बचाव हो। नी तुंहर बासी मड़ई मना जही दाई। जीतूलाल, शांत हो जा मोर भाई। ए दाई। तोर जइसे भारत भूमि के वीर जवान ला अइसन काम करे में शोभा नहीं दे मोर भाई। ए दाई। आखिर में हमर मामा जी हे, इही मामा जी अगर दुनिया में जिंदा रही, ते दुनिया ला सीख दिही कि काम करे से का परिणाम मिलथे। क्रोध त्याग के शांत हो जा मोर भाई, शांत हो जा जीतूलाल। भाटो। ओए। भांचा मोर बंदूक में दूक दे भाटो। अरे नी धुंके रे। ते मोला कइसनो करके बचा ले भाटो। बाँच गेस रे, बाँच गेस। नी भांचा मोर गोली में दूक दे भाटो। अरे मोर रहत ले अइसन गलत काम नी करे रे बाबू। मैं एक झन तोर सहारा भाटो। ओकरे सेती तो बचात हों रे। ते मोला कइसनो करके बचा ले न भाटो। बाँच गेस रे, बाँच गेस, बाँच गेस। मोर खातिर ते भले मर जा भाटो। वाह रे, वाह रे। कइसे ते मोला दुर्गा देवी बना हस रे? जे डहर नहीं ते डहर लुकाथे भी हे। ये जगह देख के खुश रहेंव भाटो। हाँ, तो तोला इधर जगह मिलिस हे। जी कर पोंडा दिख गे तिही म खुश हर गेन। हाँ, भले गोली लगे भाटोच ला लगे का। चल निकल चल। ले टांग। तो येला छोड़ ना रे। चुम्मक लगे का भाटो? चिमचिमात धर ले भैया। अरे मोरे हाथ में फंस गे का गा? एक गदहा नहीं तो। हाँ। दौड़ चल। छोटू लाल। अरे मोर रहत ले तोर भांचा अइसे गलत काम नहीं करे रे बाबू। तोर प्राण बाँच गे, तोर जीवन दान मिल गे। मगर हाँ, एक बार जाके तोर भांचा के दंडवत प्रणाम कर ले, तोर सारी अपराध दूर हो जाही। ये पुष्पराज कभी झुकेगा नहीं साला। नहीं झुकूं तो, झुकूं दादा, झुकूं। हाँ, वो कहा। जा, जा, जा। जा, मत डरा, जा। अरे पीटे ल धरथों बाप बेटा मन। ए दाई। जा। ए दाई। फेर का हे करे? अउ हाथ ला बांधे। वाह, तो ओकर बंदूक ला धरे तो ना हे का? भाटो। हैं? ते मोला कइसनो करके बचा ले भाटो। कइसे करबे रे बाबू, सियान के ओतना कर्तव्य रे। अउ तोर सेती मैं बाँचे। हाँ, बाँचे, बाँचे। तो मैं बाँचे तो सोचे भाटो। अरे, का सोचे हस रे? तोर बंदूक में धुकहूँ मैं। हाँ, तोर दंडवत प्रणाम करूँ भाटो। हाँ, तोर दंडवत प्रणाम करूँ दादा। अब तोर विचार। ले, खुशी रह रे, खुशी रह। उठ, उठ। जा अंदर बैठ जा। हेमंत। हाँ बाबूजी। जीतूलाल। हाँ बाबूजी। अरे आज एक ठो मैं बहुत बड़े अंधियार में फंस गेंव बेटा। का बात के बाबूजी? बात हे, जतना बेर ले हम सब परिवार एक साथ मिलेन ना, ओतना बेर ले तुंहर साथ में ये लड़की मन ला देखथों। ये लड़की मन के बारे में मोला कुछ बता सकथो बेटा हो? बाबूजी। हाँ। बात अइसे हे बाबूजी। कइसे? जब हिंदुस्तान अउ पाकिस्तान के बीच युद्ध होइस हे ना, हाँ, हाँ। तो मुठभेड़ में लड़की के माँ पिताजी मार गे बाबूजी। ओहो। ये लड़की अकेली अउ अनाथ होगे बाबूजी। ये बोलथे कि मैं तोर साथ छत्तीसगढ़ जाहूँ, वहाँ जाके रोजी मजदूरी करके कमा खा लूँ बोलिस बाबूजी। तो साथ लेके आएंव बाबूजी। अच्छा करे बेटा, अच्छा करे जीतूलाल। का हे, जाने अनजाने में तोर या तोर नौजवान से बहुत बड़े भूल होय बेटा, जेमे एकर निर्दोष माँ बाप मारे गे। एमे तुमन बहुत बड़े पाप लगे हे जीतूलाल। अउ वो पाप के प्रायश्चित करे के एक उपाय बतात हूँ बेटा। का उपाय हे बाबूजी? ये लड़की के सूना मांग में मैं सेंदूर देखना चाहत हूँ जीतूलाल। जइसे तोर आशीर्वाद बाबूजी। हेमंत। हाँ बाबूजी। तो लड़की के बारे में कुछ बता सकथस बेटा? हाँ बाबूजी, बाबूजी। हाँ। ए माता रानी के पुजेरिन हरे बाबूजी। अच्छा। एकर भक्ति में वो शक्ति रहिसे, जेकर से दुनिया ला मैं देखे के काबिल हों। ए मोला पढ़ा लिखा के नौ साक्षर बनाइस। यहाँ तक बाबूजी, ए जो सरी जमीन जायदाद जे बिके हुए रिहिस ना, ओला वापस लाए में एकरे हाथ हावे बाबूजी। ओहो, ए तो साक्षात देवी के मूरत हे बेटा। जइसे भी समझस बाबूजी। हेमंत। हाँ। तोर लिए दुनिया निहारी जे तो दुनिया देखे के लायक बना दिस। हाँ बाबूजी। पढ़ा लिखा के ना साक्षर बना दिस। हाँ बाबूजी। यहाँ तक से मोर हाथ से उतरे दौलत ला फिर से मोर हाथ में लाके सौंपे के प्रयास करिस। हाँ बाबूजी। ए तो एक लक्ष्मी के स्वरूप हे बेटा। ये लड़की के सूना मांग में मैं सेंदूर देखना चाहत हूँ हेमंत। का ये बुढ़ापा में, का ये बुढ़ापा में मोर आशा पूरा हो सकथे बेटा हो? बाबूजी, वो तोर आशा आशा नहीं रहा बाबूजी, बल्कि आज विश्वास में बदलही। आज दोनों भाई तोर चरण छू के अउ इही धरती माँ के धुर्रा ल उठा के ये लक्ष्मी के मांग में सिंदूर भरत हूँ। खुश रह बेटा, खुश रह बेटा। खुशी रहो भाई, खुशी रहो। चलो अंदर चलो, चलो। मोर सन कोनो नी गोठियाथे, मोर सन करिया कुकुर तक नी गोठियाथे। आज भर देख ले वो मोर दाई हो, काली भर तुंहर गाँव नी आँव बहिनी। आज भर देख ले, ये दुनिया मोर कोनो नइ हे दाई। जात हों, मोर घर जात हों दाई। कोनो तो रुक जाव, का वो, का वो दाई हो, कोनो रुक जाव का, मत का वो। तेकर ले का करे बर रुकहूँ, तेकर ले मोर घरे जाहूँ दाई। कोनो चुप कराव। का वो दाई हो, कोनो चुप कराव चाहे मत कराव। तेकर ले कति बेर ले रोहूँ, तेकर ले टार में ही चुप हो जात हों। छोटू लाल। काय? कहाँ जात हस रे? मोर घर जात हों दादा। अरे, काबर रे? अब तुंहर घर के खाना मोर नी पचाथे। अरे, कब ले कइसे रे? भांचा तोर आगू मोर बदाबद मारत हे। हाँ। अउ ते कड़े कड़े टुकुर टुकुर देखत हस। काबर अइसने फालतू अपलोक लगात हस? आज भांचा तोर आगू मोर मार दिस भांटो। हाँ। ये दुनिया में का जिगरा हूँ भांटो? अरे, कइसे कर डरबे रे? तुंहर गाँव सुक्खा तरिया म कूद के मर जाहूँ। अरे, इहाँ तोर मरे के लइक एको ठो सुक्खा तरिया नइ हे रे। हम सरपंच ला बोल के अलग से कोड़वा लेबो। अरे, देख रे भइया, रिस खाय बुध ला बुध खाय परान कथे। हो सकथे रिसे रिस में कुछ के कुछ कर बैठबे, बहुत बड़े अपराध हो जाही। ओकर ले आ, आ रे भइया, आ। मैं नी आँव गा। अरे आ रे, आ। मैं नी आँव कहि देंव त। अलकरहा पानी वाला हस रे। मैं निपानी वाला हूँ यार। अच्छा, निपानी वाला हस, ओकरे सेती बानी ते। देख छोटू लाल, एमन लइका जात हे, अउ लइका जात मन कुछ गलती कर भी दिस होही त ओकर सेती मैं माफी मांगत हों। अरे यार भइया यार, अरे यार भाई यार, लट्टे पट्टे लहुटत हों मैं हा। महा मुश्किल से माने हों। मैं कहाँ जात रहेंव, कहाँ, मोर खुद ला पता नइ रहिसे। ले देख, महा मुश्किल में जात हों मैं हा। मैं एकदम घुसेलहा टाइप के आदमी हरों। ले देख, भांटो माफी मांगी तभे जात हों मैं हा। लट्टे पट्टे जात हों। काला नइ आबे रे बाबू, कुकुर गंगा जाही पतरी ल कोन चाबही। अलकरहा बोलथे सारा ह गा। भांचा मन के जूठा पतरी ला मैं नी चाटहूँ भांटो, त ते थोरे चाटबे जी। नहीं, का हे भांचा भोचरा मन गंगा गोदावरी हे। हाँ। ओकरे जूठा ओकरे चरण में तरन थोना हे। हाँ। अउ कहाँ दुनिया में गंगा गोदावरी खोजबे गा? हाँ, हाँ। ले आ। हाँ। देख छोटू लाल, काय? हमर घर अतिक बड़े खुशी के माहौल हे। हाँ, हाँ। घर में दू दू झन बहू आ गे। हाँ। अउ वो खुशी के माहौल में घर छोड़ के जात हस, अच्छा बात नो हे। हाँ, हाँ। अउ बचपन ले घर में रहि के एक सदस्य के रूप में तो तोर बिन मोला अच्छा लागही? नी लागे भांटो। आय नहीं भाई। हाँ। अउ तोर आदत ला जानत हों, कोई जगह कहीं अच्छा अच्छा कार्यक्रम होत रहिथे, हाँ। वहाँ बढ़िया नाच गान करत रहिथस, अच्छा अच्छा चीज बोलत रहिथस, ते खुशी के माहौल हे। अरे खुशी के माहौल में कुछ बोले के विचार, बोल छोटू लाल। भांटो, वो। ते मोल बोले ल कहत हस, हाँ। त मैं बोलत हों भांटो। ले बोल, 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 बोल। हमर गंवई गांव में हाँ। बर बिहाव होथे, ते ममा ससुर, नहीं ते कुरा ससुर, बहू मन के मुड़ी ढाकथे भाटो। अरे हाँ रे। ते कथे, ते बहू मन के मुड़ी ढाक देतेंव भाटो। वाह, त एकरे बर रोथस रे? नी रोथों। हाँ, मत रो, मत रो। अच्छा ख्याल करे। अब देख, सियान होके बात मोर दिमाग में नहीं आत रहिस रे। हाँ। एक काम कर, तोर बेग ल दे। ये दे। मड़ई ठउर डहर जात हंव, दू ठन लुगरा धर के लाहूं, बहू मन के मुड़ी ल ढाक देबे। हाँ। ये अपन झोला म काला धर के भागथे भैया, बड़ लदलद ले गरू हे रे। या, कस रे छोटूलाल? काय गा? तोला हमर घर कहींच नहीं मिलिस होही रे। कैसे होगे तेमे? यहाँ तोर दीदी के लुगरा ल धर के भागत हस। नहीं गा। त ये कैसे तोर बेग में आगे? वाह, ले रहे हों ते हा। अरे, वाह, कब के बने जाने बरोबर ले डरे रहे रे। ते हॉस्पिटल में रहे तब के। अरे, कैसे रे? सियान मन कथे। का कथे? ससुराल में कुछ हो जाथे। हाँ। ते मइके लुगरा लानथे कहिके। अरे। मैं तोला हॉस्पिटल में पड़े देखेंव। का सोचे? का ठिकाना भाटो के कहिके दू ठन लुगरा ले डरे रहेंव भाटो। वाह रे चतरा, अच्छा चतराई चले रहे रे, हाँ। भाटो तो अस्पताल में भर्ती हे। हाँ। का ठिकाना, बाँचिस त बाँचिस हे, अउ नहीं बाँचिस त। हाँ। अभी असन हाथ में पैसा, दू ठन लुगरा धर लेथों। हाँ। एक ठो दीदी ल पहिरा देहूं, एक ठो भाटो ल ओढ़ा दूं, कहिके सोचे रहे। एला ते कहत हस भाई। अच्छा, ते नहीं कहत हस? हाँ, हाँ। ए तोर सोच हे। देख छोटूलाल, का? हम ऐसे काकरो बिगाड़ नहीं करे रहेन ना, भगवान हमला जैसे के तैसे राख दिस रे। तभे मोर दोनों लुगरा बाँच गिस गा। अरे, त काबर बिरथा जाय? हाँ, हाँ। इही लुगरा म बहू मन के मुड़ी ल ढाँक डर। ते अलवा जलवा लुगरा म बहू मन के मुड़ी ल ढाँक देथों। अरे, अलवा जलवा नहीं हे, बने हे रे। ई ले रे भाटो, पीला कलर के ला। अरे वाह, दोनों बने एके रंग में हे रे। हाँ। अउ अच्छा नरम हे। हाँ, बहू मन ला मुलायम लगही। हाँ। भाटो, ये लुगरा म बहू मन ला बने खुलही गा। वाह, बढ़िया चुक चुक ले खुलही रे। तभे हमर दोनों बहू एक कन फूलही। हाँ। ये बहू, ये देखो दिया हो, काले चुप बैठो। मैं हा तोर मामी ससुर हों दाई। मामी ससुर हों दाई। ममा ससुर के छोड़ दे, बेईमान हे मामी ससुर। हाँ, हरों ससुर तोर ममा, तोर ममा ससुर हों। ए आय बाय ल हेरहू, अउ ए दे ला पहिरहू। ले उचहू, ओ हाफ कटिंग ला निकालहू, अउ लुगरा ल बने नीचे कात ले पहिरहू। ए बड़की मन, सुनो तो, ए देखो दिया तो, काले चुप बैठो तो, ममा ससुर का बने सकेल के बैठे दाई। कहाँ गा तर के? तो भांचा बोल छुकुन दे। छुआ गे। अउ देख दुल्हन गे, अउ बन गे त बन गे। नहीं तो ओकर मुड़ी फूल जातिस, तेहू देखो देखो हो जातिस। हाँ। ये तो गलती कटे नहीं हे, दूसरा गलती झपा गे रहिस अभी। ये भांटो, ये बिचारी बहू गिर गे, के कन उठा देंव गा। वाह, ओकर तीर में नहीं जाना, खुद उठ जाही। हाँ, जरूरत पड़ही ता। दूरिहा ले आरो कर लेबे। आरो म काम हो जाही। हाँ। हाँ, ले का होइस भांटो? देखो दाई, मैं तुमन ला बिक्कट तपे हंव वो, सरापा बखाना देखो ही, ते खेत खार, नंदिया नरवा, तरिया डबरी म सरापा बखाना मत दू दाई, सरापा बखाना देच के होही, ते घर में बखानहू, उहू कब कोनो रही तब, घरेच में बखानहू बहू, खारे खार मत भागहू। हाँ, ये दे। ये दे। ले, खसुरा, खसुरा, खसुरा। ले, उचो तो, विही डहान घुचो तो। छोटूलाल। भांटो। देख, हमर गांव के हमर भैया मन, बहिनी मन, दाई मन, सब का कहत हे? का कहत हे गा? छोटूलाल घर ला बर्बाद करिस अउ फिर से घर में राख ले। हाँ। अउ एकर आदत खराब हे, कभी न कभी घर ला बर्बाद कर सकथे करके। लेकिन मोला विश्वास हे, मोर परिवार ला विश्वास हे कि छोटूलाल धक्का खाए हुए आदमी दोबारा अइसन गलत काम नहीं करे कहिके। हाँ। यहू मन ला विश्वास दे जाओ छोटूलाल, हाँ। ताकि यहू मन ला विश्वास हो जाए। ये तिरंगा झंडा भैया, ये तिरंगा झंडा के कसम खा के कहि दे कि आज से अइसन गलत काम नहीं करों कहिके। भांटो। हाँ। ये तिरंगा झंडा के कसम खा के कहत हों भांटो। कैसे? कि आज के बाद अइसन गलत काम नहीं करों। अच्छा। ध्वजा विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा। बोल भारत माता की जय। तिरंगे झंडे की जय। महात्मा गांधी की जय। सुभाष चंद्र बोस की जय। संतोषी माता की जय। ये लहराबो गा तिरंगा। लहराबो छोटूलाल, लहराबो। ये लहराबो गा तिरंगा। ये बात तो। बोल भारत माता की जय। छत्तीसगढ़ महतारी की जय। बलराम भांटो की जय। लहरी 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 लहरी।